अभी हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ला लोकप्रियता ला लेके दूसरा स्थान मिले हे, का कहू? कति बले मिले हे? हवा म कति बले मिल गे? हवाबाजी करना बहुत आथे, जइसे मोदी ला आथे ना, हमन 300 पार कइसे हो गे? तो इमन ला ना बस हवाबाजी करना हेवय, अउ कुछ नहीं करना हेवय। अरे जावव ना, तूता जावव, हकीकत ला देखना हे तो वहाँ के स्वास्थ्यकर्मी वाला जो बहिनी विभाग हे, ओमन करत हेवय, का बोलथे, शिक्षा विभाग से रिलेटेड जो सफाई कर्मी हे, ओमन करत हे। चार पांच जने जो विभाग के हेवय, ओमन पूरा वहाँ पे धरना करत हे। तो कति ले होवत हेवय? तो फालतू ए हवाबाजी करे के जरूरत नहीं हे। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ के लोगन ला पता हे तोर हकीकत का हेवय। या छत्तीसगढ़ म कुछु भी होथे, त बाकी संगठन मन लुका जाथे, सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ही आगू आथे, अइसे काबर? काय ठीका ले हे दीदी? छत्तीसगढ़िया क्रांति सेना हो, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हे, छत्तीसगढ़िया मन के ठीका ले ले हे। हमला दर्द हे, क्योंकि हमन छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा हन, अउ जे ह अपन छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा समझथे, तो बिल्कुल यहाँ जो बाहर से आए कलाकार के विरोध करतिस। ये अपना मुख्यमंत्री ले ही देख लो आप, यदि वाकई में वो छत्तीसगढ़ महतारी के औलाद रहतिस, तो बाहर के जो कलाकार आथे, तेला यहाँ लान देतिस? ओला रहे के इतना फाइव स्टार महल सही होटल में ठहराथे बाहर वाला, लेकिन हमर छत्तीसगढ़िया, हमर कलाकार मन वही के वही। जितवाए हे आप ला मुख्यमंत्री साहब, आप ला यही छत्तीसगढ़ के माटी के औलाद मन जितवाए हे, तो आप मन ला सोचे पड़ही। कोन सोचही? आप नहीं सोचही तो कोन सोचही? का छत्तीसगढ़िया क्रांति सेना ठीका तो ले ले, लेकिन आप ला एक छत्तीसगढ़िया मंत्री और विधायक और मुख्यमंत्री समझ के आप ला जितवाए हे, लेकिन ओकर आप मन खिलाफ में उतरत हो। कुछ कहिहा, कुछ जवाब भी मंगहू आप विष्णुदेव साय ला, तो पोथी पुराण, मतलब पूरा कोंदा हे भाई, वो विष्णुदेव साय बना तो दे मुख्यमंत्री। पूरा हमर मोदी जी ऐसा करेंगे, हमारा मोदी जी ऐसा करेंगे, मोदी का ग्रांट, दुनिया भर के मतलब पोथी पुराण, लेकिन छत्तीसगढ़ के बात एक भी नहीं करे। देखो, कुछ नहीं करोगे क्या? बस सब कुछ का करत हे छत्तीसगढ़ के? मतलब यही होतिस तो छत्तीसगढ़िया कलाकार के अपमान होतिस। चक्रधर राजा रायगढ़ के पूरा छत्तीसगढ़िया कलाकार ले एक मंच में लात हे, आगे बढ़ात हे, वैसे मुख्यमंत्री ला लाना चाहिए। छत्तीसगढ़िया मन के कलाकार के मतलब अपमान होथे, ओला तो जो शोषण होथे छत्तीसगढ़िया कलाकार के, तो वो शोषण ला रोकना चाहिए हमर मुख्यमंत्री ला। ओकरे बनाए हे ना राजा, मुखिया में ओकरे बैठाए हे, लेकिन कहाँ हे मुख्यमंत्री ह? बस रामायण पोथी चालू कर दिही, हमर मोदी जी वो करेंगे, अच्छा दिन आएंगे, मोदी जी ये करेंगे, यही बना हे मुख्यमंत्री। पूरा के पूरा कोंदा हे विष्णुदेव साय, बना तो दे हे ओला मुख्यमंत्री, लेकिन पूरा कोंदा हे ओहा, बोले ओकरा कुछ नहीं आए। तो ये मुख्यमंत्री ला मैं समझाना चाहत हूँ, अभी तो आवेदन देन हमन, क्रांति सेना आवेदन भी जानथे, निवेदन भी जानथे, नहीं जानी तो दे दनादन भी करे आथे ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला। तो प्यार से अभी हमन एक सोशल मीडिया के द्वारा से एक आवेदन देहन, तो ये मुख्यमंत्री ला विज्ञापन सौंपत हन और शासन प्रशासन ला मुख्य सौंपत हन विज्ञापन। अरे नहीं मानही तो फिर उग्र भी आंदोलन करबो छत्तीसगढ़िया क्रांति सेना।